जय धर्मे होरमारिन। इन्ना नाम ई टीप नू एरोत महरस अरा भगतस। पुथी हेकी ख़द्दी चंदो, और अइय्या आ ख़द्दी चंदो पुथी ता दिम ई टीप हेकी महरस अरा भगतस। और इदी गही टूड़ुस हिकदस होले इग्नासियुस खलखो, सै इग्नासियुस खलखो। तो बरा होले ई ख़ीरी ही पत्त नू अख़ओत कि इय्या एन्दरन तिंगका रई। एन बआ बेद्दोन का जे उत्पाद सिपाही गही तैयारी नना लगदर, आबड़र ई वीडियोन जुनजुना एरके। इसन बाचका रई, बरवे नू कुड़ी नामे गही ओन्टे पद्दा रई, अइय्या जीतू नामे गही ओन्टे महरस रहचस। महरस गही ओन्टे 15 बछर गही कुक्कोसिन अम्बर नन्नर ई ख़ेख़ेल नू ने हूँ मल रहचर। तंग्है आली मुन्धिम केच्चा केरा, अदी ख़ोख़ा नू ओन्टे तंगदा तले और ओन्टे सन्नी कुक्कोस मुंजरस। एन्ने तरती आस गही एड़पा सुना थया मंजा केरा। आस गही तंगदस दिम आस गही ओन्टे बिल्ली लेखा रहचस। आसिम एड़पन बिल्ली नंजकस रआ लगियस। एन्देर मनी एरदत और मुन्धारे। उन्दुल ओन्टे भगतस कुद्दनुम कुद्दनुम आ पद्दा यानी कि कुड़ी पद्दा नू अंड़सियस। भगतस ओन्टे पिंडा नू उक्कस रहचस। अचकले जीतू महरस भगतस गही छम्हे बरअर उक्कियस केरस। भगतस जीतुस गही मुहिन मड़खका अरा मुठन इत्तका एरर मेंजस। निंगा गे एन्देर दुखे रई जे एन्ने निंग्है मुठन इत्तकी रई। ख़ने महरस आना किर्तादस, महरस आना किर्तादस, एन्देर बओन उर्बायो, धर्मे गही एन एन्दरन बगड़ाचकन हुतंग जे आद हले नू एंग्है, आद हले नू एंग्है ओरोत रोटओ बछरका ख़द्दासिन बचिया के ले होच्चा। भगतस बाचस, कुक्कोस गही एवंदा उमर रहचा? महरस उत्तारा चिच्चस, उर्बायो, आस गही इदनम 15 बछर मंजकी रहचा। से आस गही केरका ती गा एन फकत ओन्टे एकला मंजकन केरकन रअदन। भगतस मेंजस, निंग्है आली जे? महरस आनियस, अदी गही केचका गा 5 बछर गूटी मंजा केरा। 5 बछर गूटी मंजा केरा उर्बायो, से एड़पा नू एन रोटओ रअदन, एन रोटओ रअदन, एन एकला रअदन। अरा ई ख़द्दस रहचस आस हूँ धर्मे गही नराज मंजका ती अक्कु मल्लस। भगतस फिन हूँ मेंजस, एड़पा नू अक्कु नीन ओतख़य रअदय? महरस किर्ताचस, हई उर्बय, एन रोटओ रअदन, इदा तो दुई झना ख़द्दर, दुई झना ख़द्दर, इदा तो ओन्टे मइय्याँ अरा ओन्टे बबुस गा मुन्धिम केरर। ई पछुअस हले नू केच्चस, मतलब ईस गही टोटल तीन गो ख़द्दर रहचर। मुन्धारे एरदत। भगतस तले घोखअर की बाचस, एवंदा उल्ला मंजा अरा एन्देर रोगे रहचा? महरस तिंगियस, केचका अठवारी मंजकी रई। मती देवड़र गही तेंगना गही गा एंगा ओर ना सोर एन्देर गही हूँ अता पता मला लग्गिया। पहें ख़द्दस गा खूब, ख़द्दस गा खूब एरख़रस। भगतस जोड़चस, अन्ती एन्देर मन्दर बीरो नंजकय? महरस रफले, मतलब तुरते किर्ताचस कत्थन उत्तारा चिच्चस, जे ओझा मतिर बाचर से नंजकन, जे ओझा मतिर बाचर से नंजकन, अन्नु हूँ आर गा एंगन, अन्नु हूँ आर गा एंगन गुन्हा ठेकबअनर। भक्तस मेंजस, आर निंग मइय्याँ एन्देर गुन्हा ठेकबअनर? महरस तिंगियस, आर बअनर का पंडरून बाचकम ख़ने चितकबरन चिच्चकय, कोहाँ बकरन बाचकम ख़ने गा सन्निन चिच्चकय, औंगेम नाद मला मनचा। ख़द्दस गही रोगे बेड़ा नू नीन खर्चा मला नना बेद्दय। एन्ने आना आना, मतलब एन्ने बअर बअर एंग्है जियन अक्कुन गूटी मती ओर थिर मना, मतिर ओर थिर मला मना चिअनर, मना मला चिअनर। अरे ख़द्दस गा केरसिम आर उंगियर चहे पोल्लर, आर गही अनका लेखा एन उर्मिन पूरा बाचकन, मतलब भक्तर गही बाचका लेखा उर्मिन पूरा बाचकन। पहें आर ख़द्दसिन हूँ बछाबआ पोल्लर, तले एंग्है मइय्याँ गुन्हा ठेकबअनर, एंग्है मइय्याँ गुन्हा ठेकबअनर का निंग्है कसूर तिम ख़द्दस मला बछरस। अन्ती, ओत्तिम अम्म, अन्ती एंग्है जिया ख़द्दस गही खेअना अरा ओझर गही खिदहोर कत्था तरती अक्कुन अठवारी मंजा केरा, अठवारी मंजा केरा, पहें थीर मल लग्गा लगी। उन्दुल तनिकन जियन बुझाबअर, जियन बुझाबअर, छछे नन्दन ख़ने आर अउर हूँ नन्ना कत्थन जोड़नर चिअनर। एन्देर ननोन धर्मे हूँ एंगती बगड़ारा केरा। एन गा धर्मे गही एन्दरन हूँ नोकसान मल्ला नंजका, पहें धर्मे एंगन एन्ने नंजा चिच्चा। भक्तस गुसन ओन्टे शास्त्र रहचा, भक्तस गुसन ओन्टे शास्त्र रहचा, आस जिया नू एन्दरआ नीम घोखआ घोखआ पुथिन कोल्ला हेलरस। शास्त्र रहचा, पुथी रहचा, महरस बाचस, हई उर्बय पतरा नू कोल्लर की एरा तो ख़द्दस गही एन्देर रोगे रहचा। पतरा नू कोल्लर की एरा तो ख़द्दस गही एन्देर रोगे रहचा। भक्तस मेंजस, नीन मेना बेद्दय, नीन मेना बेद्दय का ख़द्दस गही एन्देर रोगे रहचा। महरस आनियस, हई उर्बय लगे तेंगा। भक्तस महरसिन आनियस, एन्देर बअदस, चोआ अरा एंग्है ई पुथिन इंजरआ दरा आ कोंड़ा गूटी कला। पुथिन इंजरआ दरा आ कोंड़ा गूटी कला। महरस अन्नेम नंजस। भक्तस बाचस, लगे एंग गुसन किर्रा अरा एंग्है पुथिन चिआ। महरस फिन हूँ किर्रियस दरा पुथिन किर्ताचस चिच्चस। किर्ताचका ख़ोख़ा भक्तस आसिन और ओन खेवा कोंड़ा गूटी कालर ओलता तरा जोक बेड़ा गे असन इजआ गे पेसस। एकसन ओलता तरा। पेसस। महरस फिन हूँ अन्नेम नंजस। अक्कु भक्तस बाचस, बरा अरा एंग्है छम्हे लगे ओक्का। महरस बरचस दरा उक्कियस केरस। अक्कु भक्तस मेंजस, नीन मानी मानी घोखअर की एंगन तेंगा का ख़द्दस निंग्है रहचस का धर्मे गही रहचस। महरस जोक बेड़ा गे गा गुम रहचस तले आनियस धर्मे गही। जोक बेड़ा चुप अदी ख़ोख़ा फिर बअदस की धर्मे गही। भक्तस बाचस, होले गा ख़द्दस निंग्है मला रहचस? महरस मला रहचस। भक्तस बआलदस होले का निंग्है ख़द्दस मल रहचस, होले आस बअस कि मला रहचस होले। मला रहचस। भक्तस, एंग्है पुथिन निंगा चिच्चकन, एंग्है पुथिन निंगा चिच्चकन, ख़ने निंग्है जिया नू खुशी रहचा का दुखे? महरस, एन्देर हूँ मला, महरस, एन्देर हूँ मला लग्गिया। एकासे हूँ मला लग्गिया आस बआलदस। भक्तस बाचस, मला दुखे गा मन्ना चाड़ रई, से नीन एन्देरगे दुखे मला मनय? महरस, उर्बय, निंग्है पुथी तली अदिन नीन तंगआ ले होचकय तो एंगा गे एकासे दुखे मनो। बस कि निंग्है पुथी एके दिन नीनिम ले होचकय तो एन्देरगे दुखे एंगा मनो। भक्तस बाचस, कोड़े कत्था होले नीनिम बअदय का ख़द्दस धर्मे गही रहचस, अरा ख़द्दसिन धर्मेस ले होचस। तो इन्ना गूटी नीन अक्कुन अठवारिन हूँ मंजा एन्देरगे दुखे मनदय? आसिन बआलदस कि होले तो नीन बाचकय कि ख़द्दस तो धर्मेस गही हिकदस होले नीन एन्देरगे दुखे मना लगदय? महरस कँकोरआ हेलरस। अरा आस गही ख़न्न नू ओन्टे नन्नम बिल्ली बरचा केरा। आस ख़न्न नू ओन्टे नन्नम बिल्ली बरचा केरा। मुठन जो किर्रिया केरा। जे बई मुई इत्तकी रहचा अद हुरमी किर्रिया केरा। होले दव ती किर्रिया केरा। कोकोड़ मोकोड़ चेहरा जोक नतगरा केरा। महरस बाचस, एन्देर बअस महरस, अन्ती ओझा मतिर एन्नेम बेस एकन बुझाबओर होले जुनू, आर गा एंगानिम बअनर का नीन निंगदसिन मोक्कय पिटकय। निंगदसिन मोक्कय पिटकय। भक्तस, अक्कुन निंगा गे जिया नू कोड़े लग्गा लगी? महरस, हई अक्कुन गा जिया नेब्बा लग्गिया। भक्तस, उन्दुल नीन हूँ खेओय का मला? महरस, खेअना गा होरमर गे रई मनो, ने हूँ अन्ती बछरआ पोलनर। होरमर गे खेअना रई ने बछरओर, बअर की आस बअदस होले महरस। भक्तस, नीन निंग्है खेअना खतरी नेकन नेकन चाजर की उइया बेद्दय, का आर निंग्है केचका करने चींख़ोर, अरा जिया नू दुखे मनोर। महरस, एन एन्ने नना नेकन हूँ मला बेद्दन। भक्तस, होले लगे खुशी ती कला अरा निंग्है उल्ला उल्लन ता नलखन नना। खुशी ती कला अरा उल्ला उल्ला ता नलखन नना। महरस तले चोचस की मोजरा मन्नुम एड़पा केरा। तो एन्ने लेखा ई खीरी रहचकी रहचा। महरस अरा भक्तस गही पत्त नू किय्या तो मेन्ता रई। ई खीरी नू होले इवंदम, मुदा नीम मेनके कम से कम ई खीरिन मेनके ने तैयारी गुट्ठी नना लगदर अबड़र। काहे कि पिछला एग्जाम नू बाचिया तो रेशम कीट आबो नू उल्ला ती तो मल बरचकी रई, मुदा टीप टीप मिंजकी रई होले। महरस अरा भक्तस गही टूड़ुस ने हिकदस एन्ने किसिम गही। ई टीपा नुम तो मल मिंजकी रई, मुदा लौ झुंड नेखा टूड़का हिकी बअर की मिंजका रई। अन्ने मोर मिंजका रई होले। तो ई वीडियो नू इवंदम, फिर नन्ना वीडियो नू एरोत। लगे अन्ती होरमारिन मेना गे दव अरा होरमारिन फिर ओहन जय धर्मे। वीडियो नू एकासे लग्गिया कमेंट ननर की तेंगके, ताकि एन और हूँ वीडियो सजओन मल।